हेगे लाज ना होइ छौ हेगे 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 नमुआ हसाई लगे हेगे हे हे। बुढ़िया गे हेमा आई के हेगे एतय आ। हब हसई बेन करल गे दुलारिया। आगे बा आगे जोगी आगे सुरात आगे आगे दिल आगे जीतल लेलको आदयाजू तेरा दिन मन हे गे बा बरखी आगे सऊ सलखी गे नमो आगे हसाई लगे माता जी के गया आज माता कॉपी सन नगर में दुलारिया। हे गे की भेलो एक एक भाग तू ला ललही। तू करबो करै छी बड़ा अथी जकाँ एतय आ ने। आब तोरा लंग हम नहीं जेबो। एने आ हे गे दाय। हे गे, हे ई छोड़ा घर के बिगाड़ लको। के? हे ई छोड़ा मास्टर। यहाँ बिगाड़ लकैया? हाँ, करा है करा। हे गे एने आ ने। नहीं जेबो। या ने। है सुनी न करा ना दीजिए की का शिक्षा। हे ई छोड़ा मास्टर बा। एगे जोगी भिक्षा नहीं लेलको? नहीं लेलको बरकी मागे। की कहलको? महल के महल के रानी के हाथ से लिखिए। हाँ। महल ठीके के छै। जल्दी से जो। चलते आगे दौड़ा ले मैं जाय गे लखी नौरी गे जाई बहिन अपना गे दुआर। अब न गे हे गे दौड़ा ले मैं दुलरिया गे। आगे एक धामा आई गे छोटकी दुलरी आई अपन गे दोसार गे आगे जाला पिता जइबै दुलरिया गे। एगे जुबिए एगे जुबिए के दियाई गे मैं घाली दुलारी गे मालूना अपना गे दुआर अब न गे एगे जुमा नौना दुलारिया। गेदा, कहाँ छे जोगी जी? अखन तऽ एतै खड़ा रहू। हे गे, आगे कतहु ने देखियै दुलारिया, जोगिया के मई रगिया के देखियै, नाही देखियै गे जोगिया के बई बैरागी। अलख निरंजन गुरु गोरखनाथ की जय हो। जोगी जी। हाँ माता जी। अपने के भिक्षा भेजलिए बेटा, किया नहीं लेल? माता जी, भिक्षा हमारे गुरु महाराज महल के रानी के हाथ से लिखैया। बाबू, अब हमर उम्र बहुत भए गेलै बेटा, सबके भिक्षा दान हमर सोलखी दाय करै छै। हे माता जी, हे जोगी बैरागी महल के रानी के हाथ से 5 मुट्ठी भिक्षा गुजरी पुरान लैया। बाबू। हाँ माता जी। बेटा तू लागै छ लेकिन हमरे बेटा रहे। हेलो, एमे क्या आवाज बरबो करना? ए हेलो हेलो, कटा आवाज बराबर। हेलो हेलो। बेटा। हाँ माता जी। लेकिन तू बेटा बहुत कम उम्र में जोगी बन गेल हो। और जन्म दिला कई माई रे बापा, कर्म विधानार लिखी रे दिला कई, अपन ही रैका क्रम से हम मेरा मेरा होते। हेलो। अपना गले कलकार हाथी दोनों हाथ से मिटिए देती विधना कलकाज में कलो में जा गे हो। अलख निरंजन गुरु गोरखनाथ की जय हो। बेटा। हाँ माता जी। लेकिन बेटा तोहर सूरत सकल लागै छ हमरे बेटा सन के। अच्छा ई कहो माता जी, गाय के पुत और माय के पुत के अंत यह दुनिया में। बेटा लेकिन हमरा अंदाज बुझाय छै तू हमरे बेटा छहो। माता जी, एक माय के गर्भ से अनेक पुत्र अवतार लेलकैया। हाँ। दोसर के बेटा के बेटा बनेनी से अपन बेटा नहीं है ये माता जी। बेटा। हाँ माँ। लेकिन तू बहुत कम उम्र में जोगी बन गेल हो बेटा। हे माता जी, जकरा छठी रात में विधि विधाता लिख दैया ओकरा कोई नहीं मिटैया। एहो तोर सन के रहै न जोगी जी, हमरो हो तू नरबा हो। हो भक्त भक्तराज। आगे गई माया के पोतान माता है अनकिया पा तारन लेलक ललकई माता दुनिया या पा अपता रन मोरा। बेटा हमारो रहती है जोगी जी तो सती होना गई हो देतिया देतिया जोगिया हो तो सती होना लगाई। आगे जगिया जगिया न माता गे दोसर तीन गई बेगे करैया जोगी मांगैया गामाया गामरा लटा न होके। माता जी, हाँ बाबू। देखियो, माय बाप के कोई कसूर नहीं छे। अच्छा बेटा, तू सही जोगी छो हो? हाँ माता जी। अगर तू सही जोगी छो बेटा, तो माता जी के एक निर्गुण सुनाबो। ठीक छे माता जी, अपने के निर्गुण सुना दे छे। ठीक छे बेटा, जल्दी सुनाबो। आ